सबके स्वागत करत हौं, जोहार करत हौं। तो कैसे हो आप मन? आशा करत हौं संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो अभी फिर से मैं अपन एक नेक्स्ट ब्लॉग के शुरुआत करत हौं, तो ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, का का होने वाला ओला देखे बर, और काबर अतना सारा मेहमान आहे वहू ला बताहूँ। वैसे आप मन ला पता चल गई थंबनेल के जरिए, फिर भी वीडियो में देखहू ना तो ज़्यादा मजा आही। एती देखो रेडी होत हे हंसा रानी फेंका, अउ ये दिशा अउ भाभी अउ मैं, अब बुआ मन ओती बहुत ज़्यादा बिजी हे, तो चलो संगवारी हो वीडियो में बने रहो। अभी आ चुके हों रूम में हाथ पैर धो के। अउ बुआ, ए कौन सा बुआ है तो आप मन ला बता देथों। ओला फोन आत उठाओ। हेलो। बुआ है ना, मोर बुआ के मितानिन हरे ता, मोर बुआ हरे। ये देखो बुआ, कुछ बोलना चाहत हस? जय जोहार कह दे। जय जोहार। तो कैसे लागिस कमेंट में बताहू। तो चलो मुँह कान में धोहन त कुछ लगा लेथन तब अच्छा लागी, है ना? तो वीडियो में बने रहो संगवारी हो। ये हरे बुआ, और बुआ अब एती बर चलो आप मन ला दिखात हों। ये देखो इतना सारा मेहमान काबर आहे संगवारी हो, आप मन के दिमाग में चलत होही ना, तो हमारे घर का होने वाला है अब बहुत जल्द पता चल जाही आप। देखो पकौड़ा अतना अभी थोड़ा से बस बने शुरू हो हे, बाकी एती बनत हे, सब्जी भी बनत हे। भाभी तोर चेहरा ल दिखा तो। कितना जबरदस्ती स्माइल करिस भाई। इतना हड़बड़ी है अभी कि बता ही नहीं सको। दिखा भी नहीं सकत हन अपन थोथना मन। तो देखो संगवारी हो, रानी यहाँ भजिया तलत हे। First time. पहली बार, हाँ। काबर कि मोर डर लगथे बहुत ज्यादा गरम चीज से, तेल वेल में। हाँ। तो प्रैक्टिस करत हों, काबर कि डर डर के कब तक मतलब ना, एमा ठीक। देखो ये दे। भैया, बाद में डलवा लेबे, काबर कि हमन अलग खाथन, जानथस। त ना? ठीक है, भजिया बनावत हे वे। अउ मैं हाँ, मोला भाभी सिखाइस डाले बर। मोर पहली बहुत ज्यादा डरत रहे हों वो कि हाँ। हाथ तो नहीं जल जाएगी। मोर संग कई घाव हो चुके है ना, तो ऐसे डरत हों मैं थोड़ा सा। ये सिखाए हे भाई दीदी हा। हाँ, मैं पानी मतलब ना, मोर भाभी रानी है परफेक्ट बनाए सीख गए है। कहाँ? अब एकर चिकन ला देखो कितना टेस्टी बने है, मोर भाई साहब बनाए है, पुष्पराज है, रानी के मयारू है, है ना? संगवारी हो, चूल्हा चौका में मोर मयारू चूल्हा जला। गैस में टाइम लगथे कि चूल्हा जला लिस हवे, काबर कि ज्यादा झन के खाना बनथे ना, तो फिर गैस में काम नहीं हो, बड़े वाला गैस के जरूरत पड़थे। ए, हंसा। अउ ये देखो, मैं एती बर हवों, मुंह धो के आहूं, बहुत ज्यादा गर्मी लगत हे। मैं एती बैठे हवों। बढ़िया खाली। ये देखो, ये देखो, शर्मावत हे लइका, बिकट बहुत ज्यादा शर्माथे। हाँ, कैसे करबे? अउ एक ठन हमन खींच लेथन सेल्फी सबसे पहली, ठीक है? तो संगवारी हो, आप मन ला सस्पेंस ला क्लियर कर देथों, बहुत देर के बताहूँ बताहूँ कहात हों, लेकिन नहीं बतात हों। आज हमर बहिनी ला पैसा धराए बर आहे, आप मन ला बता देथों, रिश्ता फिक्स करे बर, मतलब फिक्स हो चुके हे, लेकिन थोड़ा सा सगुन पकड़ा के ओला बात ला पक्का करथे ना, उसने करे बर आहे। तो आप मन अभी बिकट अकन मया दुलार दू, आशीर्वाद दू। अब एकरो बर जल्दी से का झन दूल्हा खोज दो, तने एक साथ भौजाई दोनों कोई है। आना, मोला भी बनाना है। ठीक, तो आप मन हा बने रहो ब्लॉग में, आप मन ला मेहमान मन ला दिखात हों, चलो। भाभी एक के लिए पकौड़ा तलत हवे, मेहमान मन आ चुके हैं तो ओकर मन के लिए खातिरदारी के लिए, है ना भाभी? तो मतलब पकौड़ा डबल तलाथे। मतलब बन गे रिहिस, लेकिन ये थोड़ा कम पकाए रहे हैं, ताकि ये ला जब थोड़ा देर बाद अउ पकाए ल पड़ी, ऐसे गरम गरम। अब कि कहीं ना कहीं थोड़ा ठंडा हो गया ना यहाँ पक के, लेकिन तो इस कारण से चलो आप मन ला दिखात हों बैक कैमरा। पक गए हे, लेकिन एक बार फिर से ओला गरम करत हे भाभी ह, थोड़ा से पका के, थोड़ा से कम पके रिहिस हल्का से, तो एला पकात। ये देखो, तो सब अपन अपन में बहुत ज्यादा बिजी। बुआ गे रिहिस पानी दे बर, सब कोई ला पानी पियाए बर। जोरों से तैयारी चलत हे। एती देख सकथो भाभी, दिशा, एती केला देखो का बनात हे, रचना रूप में। हाँ, एती देख ना बुआ, तोला फेमस। ये देखो। हाँ, बुआ सलाद काटत हवे, रूह अफ़ज़ा बनात हे, ओती भाभी भजिया तलत हे, अउ चटनी पीसत हे। अउ एहा पता नहीं अपन मोबाइल में का करत हे। पतिदेव अभी जात हे सगा मन करा गोठ बात करे बर, अउ सब बहुत ज्यादा बिजी हे संगवारी हो। आप मन ओती बैठे हवे, आप मन ला दिखाऊँ। तो देखो बैठे हे, आप मन ला अच्छा से दिखत हे कि नहीं? अउ बाहर निकल के दिखाऊँ थोड़ा देर बाद, ठीक? तो नाश्ता निकल चुके हे, दिशा लेके जात हे, अउ एक ट्रे ला मैं पकड़हूँ। तो चलो। नाश्ता, ये देखो, दिशा, ये डालो। ये ले, ये ले। तो भाभी ये नाश्ता लगात हे, फिर लेहूँ मैं, हाँ। तो आप मन ला ब्लॉग में शामिल होके अच्छा लगिस कि नहीं, कमेंट में बताओ। संगवारी हो, चलो आप मन ला दिखात हूँ, एकर मन बात चलत हे। काला, काला के? हाँ। ली हंसा ह पाँव परे बर जात हो, देखन कतका शरमावत तेला। ये देख ना रे। हाँ। तो चलो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। अब एती हंसा रानी हे, बहुत ज्यादा एकदम थोड़ा से नर्वस फील करत हे। ये देखो सब मेहमान मन हवे ए जगह। चल दीदी, देखो रानी। हंसू के। तो ये देखो संगवारी हो, हंसू रानी। ये देखो सब मेहमान मन ला। ये देखो हंसा रानी वहाँ कर बैठे हैं। बस आरती के थाली सजत हवे, देख सकथो, तिलक करही काबर की, है ना, नारियल पकड़ा के रिश्ता पक्का करही। खोल दिशा लेगत हे। तो चलो आप मन ला दिखात हों ब्लॉग में। ये देखो पूरा ओकर फैमिली आ हवे, सब कोई ह देखे बर हंसा ला, मतलब सगुन पकड़ाए बर, पैसा धराए बर, जेला हमन छत्तीसगढ़ी में बोलथन पैसा धराए जाथे करके। अउ एती हंसा अउ पूरा फैमिली एक एक करके सब कोई ह। ए मन ह सबसे बड़े हरे, मतलब हंसा के बड़ी माँ, बड़े पापा। ये देख सकते हो, इतना सारा सगा सोदर। अउ ये पतिदेव ह, अउ दिशा ह, है ना? तो चलो आप मन ला दिखात हों। ये देखो, सब कोई इसने एक एक करके आही अउ टीका लगा के पैसा पकड़ा के जाही। तो ये हरे हंसा के सासू माँ जो अभी आत हे। हंसा के सासू माँ अउ होने वाला ससुर जी अउ लड़का के माता पिता, मतलब, है ना। तो हंसू के सासू माँ ससुर जी पैसा पकड़ा रहिस हे, देख। ये मन ओकर चाची वाची हरे। सब कोई खड़े होके देखत हे, देख सकथो। ये दे, ये देखो कैमरामैन, है ना। घर के सबसे बड़े बहू, मतलब हंसा के होने वाली जेठानी, अउ लड़का के बड़े भैया भाभी। चलो आप मन ला पास से दिखा देथों, ये देखो, है ना, ये सबसे बड़े हरे मन ह, जो होने वाला जेठ जेठानी हंसा रानी के। और ये हरे हंसा के सेकंड नंबर के जेठ जेठानी। चलो एक बार आप मन ला सब कोई ला दिखा देथों, है ना। ये रहे हंसा रानी, हंसू, स्माइल। सब ननंद रानी मन ह, अब ननंद रानी मन के बारी हे। ये देखो, ये दीवानी, देखो, संगवारी हो अपन। अब एती दिशा भी हे, दिशा, हाय करते। तो एती बार सब कोई ह, मैं थोड़ा सा दिया हूँ, तो संगवारी हो सबको एक एक करके पैसा पकड़ावत हे नेंग। आज मोर बहिनी, मोर बुआ के बेटी के रिश्ता फिक्स हो गे, हंसा रानी के, दिशा के बड़े बहिनी के। तो ये पल बहुत ज़्यादा खास रथे, इम्पोर्टेंट रथे हर लड़की के लिए, हर लड़की के लिए बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट रथे। तो मैं सोचे इतना अच्छा मोमेंट तो वीडियो कैप्चर करना तो ज़रूरी है, आप मन के साथ शेयर करना भी ज़रूरी है, अपन घर के हर सुख ला। और तो आप मन हा वीडियो ला देखू जरूर संगवारी हो, अउ मोला कैसे लागिस हे पूरा देख के, अउ खुशी कोन कोन ला होइस हे बताहू जरूर कमेंट मा। तो चलो ब्लॉग में बने रहो। बुआ ह गे हवे, अउ हा दिशा ह आरती करे बर। ये देखो, है ना। चलो आप मन ला थोड़ा पास से दिखा देता हूँ। ये देखो, ये देखो, अभी मोर बड़े बुआ अउ भाभी अउ भैया गे हवे, है ना। देखो, भैया भाभी गे हे, अउ बुआ थोड़ा इमोशनल हो गे संगवारी हो। बुआ ह बहुत ज़्यादा इमोशनल हो चुके हे, काबर कि हंसा घर के बड़े बेटी, अब आप मन समझ सकथो। सब झन के में तिलक करके समधिन बनावत हे बुआ हमर। ये देखो। ये रानी मैडम। रानी मैडम जात हे हंसा ल पैसा धरावे। प्रपोज करत हे हंसा रानी ला। बैठ के देथे यार, बैठ के। बैठ के, बैठ के, बैठ के। ए, अरे गजब। बधाई हो भैया। मिली। अच्छा, चल पर ना, चल पर, चल। देखे ऐसे जबरदस्ती पापा। बैठे रहिन जी। ऐसे अच्छा से बैठो, बीचों बीच बैठो। आय। अरे, ये हुई ना बात। ए दे। दोनों हाथ में फुला। हाँ, कर, कर, कर। एक बार, एक बार, एक बार आओ। रुक जा। हाँ, देखो। एक पेटी लेकर, बस। बस। तो ये देखो, सब पूरा फैमिली इकट्ठा है, आप मन ला दिखा देथों। भी खिला रही थे, देखो मुंह मीठा हो गए। अउ इसने मीठा च मीठा, मीठा। देखो बुआ ला, सुरानी हा। पहली ये देख। ये देख, ये देख। फाइनली सब कार्यक्रम हो गया, वो हंसावती सब कोई ला मिठाई खिलावत हे। देख सकते हो, मेहमान मन हे। पूरा फैमिली ला मिठाई खिलावत हे, ये देखो, ये देखो देरानी जेठानी के प्यार। संगवारी हो, अपन सासू माँ ल खिलात हे अब। ये देखो, ये हरे हंसा सबसे बड़े जेठानी, हाय कर दे। अब ये हरे ओकर बाद वाली, हाय कर दे। ओकर बाद रही हंसा, हंसा, हंसा भी थोड़ा बिजी है। अउ सबसे बड़े ये हरे भैया है। ओकर बाद वो पिंक वाला, ओकर बाद वो छोटे, ठीक, आप मन ला बता देव। ये देखो। साड़ू भाई मन के मिठाई खिलाई। तोर तो बनाया बुआ है, देखो बुआ अपन दमाद बाबू दुलरू ल मिठाई खवात हे, खिलात हे अब मिठाई। ये देखो एक एक करके पूरा हंसा रानी है सब कोई ला। देखो। मिठाई खिला खा के, एकदम छोटे से खिलात हों हंसू, तेकर सेती, है ना? हंसा मिठाई खा खा के थक गे। हंसा मुंह मीठा बहुत ज्यादा हो गया। ये देखो। देखो भैया तो नींद लागत हे। अब एती भाभी पानी पियात हे। एक बार फिर से सबके पाँव परत हे हंसा रानी ह। कहाँ चल दिस ओदे? संगवारी हो, अभी मेहमान मन के चलत हे खाना पीना, तो अभी हमन सब निकालत हवन कुछ कुछ, खाना पीना चलत हे, तो ठीक ब्लॉग में बने रहो। तो ये देखा, सब सगा मन घर जाके लिए निकल चुके हैं। के बाहर निकल चुके हैं संगवारी हो, चलत हे, तो आप मन ह बने रहो। तो संगवारी हो, सब सगा वगा मन चल दिस हे बे, अउ हमन अभी हवन, हमन घर निकलने वाला, रात हो चुके हे, रात के 8 बज चुके हे संगवारी हो रात के। अउ वीडियो कैसे लागिस हे आप मन ला कमेंट करके बताहू। अच्छा लागिस होही त लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू संगवारी हो। अउ चैनल में नवा आए हो तो जरूर से सब्सक्राइब करहू मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग। अउ मोर नेक्स्ट वीडियो में मिलथों, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।